इन्ना ई सुकरुटु पद्दा नू नम्है धरम गही अगुवाई ननू पहान दादा जितेंद्र उराँव और संगे नम्है समाज सेवी कोहा दादा माघी उराँव और इसन बरचका एंग्है समाज सेवी चितरंजन दादस, बिरसा दादस और बरचका दादा बग्गे गही नामेन तो बल्ला कालगे। और जेते भी ई पद्दन ता एंग्है आयो बाबा, कोहा, दई बग्गे, लोल्हा चोन्हा, ख़द्दे ख़र्रे, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। तो मानिम इन्ना ई सुकरुटु पद्दा नू नम्है सरना समाज गही इन्ना प्रोग्राम उइतारा और ई प्रोग्राम एरा की एंग्है जिया अकय खुश मंजा। एम एवंदा उल्लन ती बआ लक्कम पहान दादासिन कि निंग्है पद्दा नू भी प्रोग्राम उइया। एम बरओम दव लेखा लग्गो एन्ने बआ की बआ लक्कम और इन्ना दादस सोच्चा समझरस और इन्ना दव उल्ला नम्है बिफे उल्ला लक्ष्मी गही उल्ला हिके आ उल्ला नुम दव लेखा प्रोग्राम उइयस। आस गही एंग्है सौंसे जियन ती ढेर बग्गे बग्गे जय धर्मेस बओन। और मानिम इन्ना नम्है वास्तव नू बओत तो नम्है सरना समाज ती कोहा और एन्देर धरम भी मल्ला, लेकिन नम्है समाज नू एकजुटता मल्ला, नाम ओन गुसन ओक्का पोलदत और नाम इन्ना अज्जु इज्जु मंजकत भटकरकत, लेकिन इन्ना धर्मेस और चाला अयंग गही किरपा मंजा कि हे एंग्है मानव ख़द्दय इन्ना एकतरा एकतरा भटकरआ लय बअर की इन्ना हर पद्दा नू इन्ना होरमय संगे मला, लेकिन हर पद्दा नू पाँच गो ती सात गो आलय मइय्याँ अयंग संसारा और इन्ना ओन्टा ओन्टा पद्दन जागरूक नन्ना गही काम नन्ना लगी। अन्ने लेखम बरना उल्ला नमा गे नम्है ख़द्द ख़र्रन और नम्है समाजन आगे बरदाना खतरी गे नमा गे ओन गुसन एन्ने लेखम ओक्कना मनो नम्है नवयुवक ख़द्द ख़र्ररिन तेंगना गही जरूरत रई। अगर नाम एन्ने लेखा ओन गुसन मा ओक्कदत और नम्है धरम करम गही बारे नू मा तेंगदत तो नम्है ख़द्द ख़र्रा भटकोर कालोर और नम्है।